जय जगन्नाथ। मोदित अतृप्त आत्मार काहानीर रही जाइथिबा अवशिष्टांश को आज आम शुणा। जो दर्शक बंधु मैंने पार्ट 1 टी को देखी ना जाई पार्ट 1 टी को देखंतु, ताहले जाई पार्ट 2 रो मजा उठे पारिबे। चलतु आज कहानी को आरंभ करवा। कंडक्टर कथा शुणी मोहन बाबू स्तब्ध हो सीट्रे बसी पड़ी। केतेबेले जे तांको आखि को निद आसी जाइथिला से निजे जानी पारि नांती। एतद मध्यरे गाड़ी धामरा बस स्टैंड रे पहुंची सारिथिला। मोहन बाबू संगे संगे गाड़ी रू ओह्लई एक ऑटो निकट को जाई पहुंचिले। एक ऑटोवाला को कहले, रे बाबू तू धामरा जीवु? ऑटोवालाटी कहला, कहीं नुह आज्ञा, बसंतु। मोहन बाबू निजर लगेज ऑटोरे रखी ऑटोरे बसी पड़े। ऑटोटी किसी रास्ता अतिक्रम कला परे ऑटोवाला मोहन बाबू को विचारला, आज्ञा धामरार कोटी की जीवे? मोहन बाबू कहले, स्कूल। स्कूल स्कूल ना शुणी हठात ऑटोवाला ऑटोर ब्रेक मारी ऑटो को ठिया करदेला। टिके डर और विस्मय कंठरे कहला, स्कूल स्कूल टी मु आज्ञा स्कूल टी जीविनी आज्ञा, मु गेट टी छाड़देवी। मु आगुरी जानी आपण को नहीं आसी न थांती। मोहन बाबू, गेट गेट ठू मु स्कूल पर्यंत जीवी केमते? और एते लगेज नहीं के? ऑटोवाला, नाई आज्ञा, मु भड़ा देले देबे नहले नाई, किंतु मु गेट टी छाड़ी आसबे। मोहन बाबू, चल ठीक अच्छे, गेट जाए तो नहीं जा। एमती किसी समय नीरव रहा परे मोहन बाबू पचारे, अच्छा बाबू तो कैंपस भीतर को जावाई डरुच कौन पाई? ऑटोवाला, आज्ञा आपण हुए तो जानी ना राति हेले से कैंपस भीतर एक अतृप्त आत्मार छाया खेली थाए। एमती कथा मध्य ऑटोटी स्कूल गेट आगे लगी सारी। मोहन बाबू ऑटोवाला को ता पैसा दे गेट सामने लगेज रखी आवाज देले, वॉचमैन वॉचमैन। एमती 15 मिनट गेट बाहर ठिया पर मोहन बाबू देखिले गेट टी भीतर पटू ताला पड़े बस लॉक लगी। हाथ गड़े लॉक टी को खोले मोहन बाबू चलिले स्कूल आड़ को। कैंपस भीतर थिबा गछ गुड़िक तथा रात्र पक्षी मानकर राव परिवेश को आउरी सिहरण सृष्टि करुथाए। एतिमध्यरे मोहन बाबू स्कूल निकटरे पहुंची सारी। देखिले स्कूल सब रूम बंद। अरे ये कौन? मते तो रूम नंबर 12 अलर्ट होता रही। एटी कौन सब रूम बंद? यह कही मोहन बाबू स्कूल निकटरे थिबा सीमेंट चेयर उपरे टिके आउजी बसी पड़े। एमती बसु बसु केतेबेले जे तांको आखि लागी जाइछि से निजे मध्य जानी पारि नांती। एथि मध्यरे राति 4:30 हो सारी। एक भयानक शब्द करी दुम दुम शब्द करी कई जने तांको निकट को आसी तांको कांधरे हाथ रखिला। मोहन बाबू सडन उठी जाए। देखिले एक छोटा व्यक्ति हाथ में गोटे ठेंगा एवं एक लंठन धरी निज आगे ठियाई। से व्यक्ति जनक पचारे, किए बाबू एते राति रे एटी कौन करुछन्ते? मोहन बाबू निजर परिचय दे कहले, ए स्कूल रे हेडमास्टर रूपे मो नियुक्ति पाइछि। आ आपण? से व्यक्ति जनक कहले, मु सुरेश, ए स्कूल रो वॉचमैन। से व्यक्ति जनक, आज्ञा इते राति रे आसिले? आपण हुए तो जानी नांती एठी राति रे अतृप्त आत्मार छाया खेली थाए। ऑटोवाला आपन किछि कहिनी? मोहन बाबू, हाँ कहिछि, हेले हो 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 ठीक अच्छे, किछि नहीं। आपण एकोटे काम करंतु, एठी बसिबाटा ठीक नुह। चलंतु आमे जिबा से पाख गछ मूल बसी टिके रेस्ट करवा।
ଏହା କହି ସେ ବ୍ୟକ୍ତି ଜଣଙ୍କ ମୋହନ ବାବୁଙ୍କ ଲଗେଜ ଧରି ଆଗେ ଆଗେ ଆସିଥାଏ। ମୋହନ ବାବୁ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ। ଗୋଟେ ଗଛ ମୂଳେ ନିଆଁ ଲଗାଇ ସୁରେଶ ବସିଥାଏ ଏବଂ ମୋହନ ବାବୁଙ୍କୁ ଗୋଟେ ଖଟିଆଟିଏ ଦେଲା। ଦିନଯାକର ଥକାନ ପରେ ଖଟିଆଟିକୁ ଦେଖି ମୋହନ ବାବୁ ଟିକେ ଗଡ଼ି ପଡ଼ିଲେ। ହଠାତ୍ ଦେଖନ୍ତି ତ ୱାଚମ୍ୟାନ୍ ରେଷ୍ଟରୁମ୍ରେ କିଏ ଜଣେ ଶୋଇଛି। ଭାବିଲେ ସେ ହୁଏତ ଦିନ ବେଳର ୱାଚମ୍ୟାନ୍, ଇଏ ରାତି ବେଳର। ଏସବୁ କଥା କିଛି ମୁଣ୍ଡରେ ନ ପୁରେଇ ଚୁପଚାପ ସୁରେଶର କଥା ଶୁଣୁଥାନ୍ତି। ସୁରେଶ କହୁଥାଏ, ସାର୍ ଏଠି ରାତିରେ ପ୍ରେତାତ୍ମାର ଛାୟା ଖେଳିଥାଏ। ସେଥିପାଇଁ ପରା ଏଠି ଲୋକମାନେ କ'ଣ ଅଟୋବାଲାମାନେ ମଧ୍ୟ ଆସିବାକୁ ଡରିଥାନ୍ତି। ଏହି କଥା ଶୁଣୁ ଶୁଣୁ ମୋହନ ବାବୁ ହୁଁ କରୁ କରୁ ମୋହନ ବାବୁଙ୍କୁ କେତେବେଳେ ନିଦ ହୋଇଯାଇଛି ମୋହନ ବାବୁ ନିଜେ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରି ନାହାନ୍ତି। ଏଥିମଧ୍ୟରେ ସକାଳ ହୋଇସାରିଛି। ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ମୋହନ ବାବୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି ତାଙ୍କୁ ଉଠାଇ ପଚାରିଲା, ଆଜ୍ଞା ଆପଣ କିଏ? ମୋହନ ବାବୁ ନିଦରୁ ଉଠି କହିଲେ, ମୁଁ ଏହି ସ୍କୁଲକୁ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ ଭାବେ ନିଯୁକ୍ତି ପାଇଛି। ଆପଣ? ମୁଁ ଆଜ୍ଞା ଅନ୍ତର୍ଯାମୀ, এই ସ୍କୁଲର ୱାଚମ୍ୟାନ୍। ଆଚ୍ଛା ତ ସୁରେଶ କୁଆଗଲା? ଅନ୍ତର୍ଯାମୀ, ସୁରେଶ ନା ହଁ, ଯେ ନାଇଟ୍ରେ ଡ୍ୟୁଟି କରୁଥିଲା। ନାଇଁ ଆଜ୍ଞା, ମୁଁ ଏଠି ଦିନ ବେଳେ ଆଉ ରାତି ବେଳେ ଦୁଇବେଳେ ଡ୍ୟୁଟି କରେ। କ'ଣ କହୁଛ ତମେ? ରାତିରେ ଜଣେ ଆସିଥିଲା ଛୋଟା ହେଇକି ଲୋକ, ହାତରେ ଲଣ୍ଠନ ଧରି, ତା ନାଁ ସୁରେଶ ଥିଲା, ୱାଚମ୍ୟାନ୍ କହୁଥିଲା। ଅନ୍ତର୍ଯାମୀ ସବୁକିଛି ବୁଝିପାରିଲା। କହିଲା, ଆଜ୍ଞା ହଁ, ସୁରେଶ ସେଠାକାର ୱାଚମ୍ୟାନ୍ ଥିଲା 2 ବର୍ଷ ପୂର୍ବେ। ଏହି ସ୍କୁଲର ହେଡ଼ମାଷ୍ଟର ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ବାବୁ ଏକ ଝିଅ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିଥିବାର ସୁରେଶ ଦେଖିଥିଲା। ତେଣୁ ତାକୁ ହେଡ଼ମାଷ୍ଟର ବାହାରେ ଲୋକ ଲଗାଇ ମାରି ଦେଇଥିଲେ। ହୁଏତ ସିଏ ତମକୁ କାଲି ରାତିରେ ଦେଖା ଦେଇଛି। ମୋହନ ବାବୁ, ହ୍ୱାଟ୍ ନନ୍ସେନ୍ସ! ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ବାବୁଙ୍କ ସହିତ ମୁଁ ତ ରାସ୍ତାରେ କଥା ହେଇକି ଆସିଛି। ସେଇ ପାଖ ଗାଁର ଲୋକ। ନାଇଁ ଆଜ୍ଞା, ସିଏ ଏଇ ସ୍କୁଲର ହେଡ଼ମାଷ୍ଟର ଥିଲେ। ଆଉ ତାକୁ ସୁରେଶର ଆତ୍ମା ମାରି ଫ୍ୟାନରେ ଟାଙ୍ଗି ଦେଇଥିଲା। କ'ଣ କହୁଛ ତମେ? ତମେ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ଫଟୋ ରଖିଛ? ମୋତେ ଦେଖାଇ ପାରିବ? ଏହା ପରେ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ସେହି 2 ଜଣଙ୍କର ଫଟୋ ମୋହନ ବାବୁଙ୍କୁ ଦେଖାଇଲା। ମୋହନ ବାବୁ ଦେଖିବା ସତ୍ତ୍ୱେ ତାଙ୍କ ପାଦ ତଳର ମାଟି ତଳକୁ ଖସିଗଲା। ସେ ସ୍ତବ୍ଧ ହୋଇଗଲେ। ସେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ବସି ପଡ଼ିଲେ। କହିଲେ, ଇଏ କ'ଣ? ଗତ ରାତିରେ ମୁଁ ଯେଉଁ 2 ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱଙ୍କ ସହିତ ସମୟ କାଟିଥିଲି, ସେ 2 ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ 2 ବର୍ଷ ପୂର୍ବେ ମରିସାରିଛନ୍ତି। ଅନ୍ତର୍ଯାମୀ, ହଁ ଆଜ୍ଞା, ଆପଣ ସେ 2 ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱଙ୍କ ସହିତ ପରିଚିତ ହୋଇସାରିଛନ୍ତି। ମୋହନ ବାବୁ ଟିକେ ସ୍ତବ୍ଧ ହୋଇଯାଇ ଶୂନ ହେଇ ବସି ପଡ଼ିଲେ। ଇଏ ହେଉଛି ଧାମରା ହାଇସ୍କୁଲର ଭୟାନକ କାହାଣୀ। ଏବେ ବି ମୋହନ ବାବୁ সেই ସ୍କୁଲରେ କାର୍ଯ୍ୟରତ। କହନ୍ତି ଏବେ ବି ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ଆଉ ସୁରେଶ ତାଙ୍କ ସହ କଥା ହୁଅନ୍ତି। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣଙ୍କୁ ବି କେବେ ବି ଧାମରା ହାଇସ୍କୁଲ ଯିବାକୁ ପଡ଼ିପାରେ। ସେଥିପାଇଁ ସାବଧାନ। ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ଆଉ ସୁରେଶ। ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, এই କାହାଣୀଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣାଇବେ। ଲାଇକ୍ କରିବେ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ପୁଣି ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଆଉ ଥରେ ଦେଖା ହେବା ଏକ ଭୟାନକ କାହାଣୀ ସହିତ। ରହିଲି, ଜୟ ହିନ୍ଦ।